झीरम हमला के आठवीं बरसी आज, झीरम हमला म शहीद मन ला करे गइस याद। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पीसीसी अध्यक्ष मोहन मरकाम दिहिन श्रद्धांजलि। रायपुर के राजीव भवन म रखे गइस श्रद्धांजलि सभा। प्रदेश प्रभारी पीएल पुनिया श्रद्धांजलि सभा म वर्चुअल रूप से होइस शामिल। कोरोना काल म आपदा ल अवसर बनाए म पाछू नइ हे प्राइवेट अस्पताल। बात करिन रायगढ़ के, त कलेक्टर भीम सिंह ह कोरोना काल म लापरवाही बरते अउ शासन के नियम के पालन नइ करे सेती दू हॉस्पिटल, फोर्टिस ओपी जिंदल अस्पताल अउ संजीवनी हॉस्पिटल ऊपर लगाइस 50-50 हजार रुपए के जुर्माना। रविशंकर विश्वविद्यालय ह परीक्षा के समय सारणी करिस घोषित। स्नातक अउ स्नातकोत्तर कक्षा के परीक्षा 15 जून ले करे जाही आयोजित। 18 अलग-अलग विषय के परीक्षा के आयोजन ऑनलाइन माध्यम से करे जाही। टूलकिट ल लेकर ट्विटर वार हे जारी। रमन सिंह ह कांग्रेस ऊपर विदेशी मीडिया म देश ल बदनाम करे के लगाए रहिस आरोप। जवाब म भूपेश बघेल कहिस कि रमन सिंह के ट्वीट ल ट्विटर ह बताए हे मैनिपुलेटेड मीडिया। सीएम निशाना साधत कहिस कि हजार बार झूठ बोले ले झूठ सच हो जाथे, अइसे संघ के शिक्षा अब नइ आवय काम। प्रशांत मिश्रा बनिस छत्तीसगढ़ हाईकोर्ट के नवा चीफ जस्टिस। हाईकोर्ट के सबसे वरिष्ठ जज प्रशांत मिश्रा ह 1 जून के संभालिस चीफ जस्टिस के पद। राष्ट्रपति कति ले होइस आदेश जारी। गांजा पिए ल लेके होए विवाद म राजधानी रायपुर के पुरानी बस्ती म चाकूबाजी। चाकूबाजी म एक युवक के मौत, दू गंभीर रूप से होइस घायल। प्रदेश म अब नइ बढ़ाए लॉकडाउन। 8 प्रतिशत ले कम पॉजिटिविटी दर वाले जिला मन म खुलही जम्मो दुकान के संग शॉपिंग मॉल। संझा 6 बजे तक दुकान हर हाल म करना होही बंद। प्रदेश के 25 जिला म 8 प्रतिशत ले कम पाए गए पॉजिटिविटी। भाटापारा म चाइल्ड पोर्नोग्राफी के केस म पुलिस ह दू आरोपी ला करिस गिरफ्तार। पोर्न वीडियो डाउनलोड कर करत रहिन शेयर। प्रदेश म चक्रवात दिखा सकत हे अपन असर। अवइया 48 घंटा के भीतर प्रदेश म चक्रवाती तूफान दिखा सकत हे अपन रौद्र रूप। मौसम विभाग जारी करिस अलर्ट।